श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेष जन्तोः स्वस्त्यैः स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम ऐं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः। ऐं ओं दारिद्र्यदुःखभयहारिणी कात्मधन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेष जन्तोः स्वस्त्यैः स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम ह्रीं तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहं। ह्रीं ओं दारिद्र्यदुःखभयहारिणी कात्मधन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेष जन्तोः स्वस्त्यैः स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं वदवदवाग्वादिनी ऐं सौः हंसः। आं ह्रीं क्रों क्लीं श्रीं हुं स्वाहा स्वाहा हुं श्रीं क्लीं क्रों ह्रीं आं हंसः सौः ऐं वाग्वादिनी वदवद क्लीं श्रीं ह्रीं ऐं ओं दारिद्र्यदुःखभयहारिणी कात्मधन्या सर्वोपकारकरणाय सदार्धचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः। सर्वभूतेषु विष्णुमायेति शक्तिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्री कमलात्मिका देवता स्वरूपिणी श्री महालक्ष्मी देवतायै इति पूर्णाहुतिं पूष्यामि नमः स्वाहा। ओम तत्सत् इतः पूर्वं प्राणबुद्धिदेहधर्मादिगार जाग्रत्स्वप्नसुषुप्तियदस्तास्मसारोच कर्मणाय स्मृतं यदुक्तं यत्स्कृतं तत्सर्वं ब्रह्मार्पणं तदेव स्वाहा।